प्रणाम नमस्कार। हम पवन पांडे सबके गोड़ छुके गोड़ लाता नहीं। और आज पूजा कैले बनी जा ऑफिस पे लक्ष्मी गणेश भगवान के। और आप सबके दिवाली के ढेर सारा शुभकामना। जय हो लक्ष्मी मैया। और जितना लोग देखा था सबको प्रणाम नमस्कार, हैप्पी दिवाली। जय हो लक्ष्मी मैया। कहीं रखे थे, साइड में रखना चाहिए। और जे भी दीपोत्सव के त्यौहार मनावता, दिवाली के त्यौहार मनावता, आप सबके नमस्कार बा, प्रणाम बा, हार्दिक अभिनंदन, स्वागत बा। और आज हम अपना ऑफिस से वीडियो बनाओ तनी। हरदम रो अपना हमारा ऑफिस से देखी ले वीडियो। बहुत प्यारा आरती भैल कि जय लक्ष्मी माता। लेकिन छठ के माहौल आज से लागेला और बहुत सुंदर सुंदर गाना आयल भी बा और आवत भी बा। तोरा सब अपन प्यार दुलार आशीर्वाद बनल रही। और छुड़छुड़ी पड़ाका बहुत सारा चीज छूटी। हम काल वीडियो डालब जौन कि आज पूरा जौन अपन जौन भी घरे और ऑफिस के जितना भी वीडियो बा सब काल रुआ सबके बीच में डाले। तो खुशियों के है, खुशियों का है त्योहार, दीपोत्सव है दिवाली। आज अयोध्या के दिवाली भव्य होला। चूँकि आज भगवान श्री रामचंद्र जी 14 वर्ष के वनवास काट के अयोध्या में आए रहे और ऐसे अयोध्या का दीपोत्सव बहुत खूबसूरत होला और बेहतरीन होला। और पूरा भारतवर्ष जितना भी सनातन के लोग बा, भारत में ही ना विदेश में भी जहाँ जहाँ लोग बा, सब लोग दिवाली के जश्न मना रहल बा, हर्षोल्लास मना रहल बा। और लक्ष्मी गणेश के पूजा अर्चना के साथे आज दीप से दीप जलाओ जला। दीप से दीप एक संगठन के प्रतीक है, रउआ साहस के प्रतीक है और रउआ समृद्धि के प्रतीक है, साथे साथे रउआ एकता के प्रतीक है। ऐसे आज दीप से दीप जलाई और बहुत प्याला प्याला हमनियों के दीप जलैले बन सब बहुत सारा। तसे ही प्यार और आशीर्वाद बनल रही अपना पवनवा पर, पवन धुन चैनल पर, पवन पांडे रेसिस्ट पेज पर। आप सबके एक बार फिर से दीपावली के ढेर सारा शुभकामना, नमस्कार, प्रणाम। जय माता दी, जय हो लक्ष्मी मैया, जय हो गणेश भगवान।